आज छत्तीसगढ़ी अस्मिता के सबले बड़का कोई चिन्हारी छत्तीसगढ़ म हे, तो वो नंद किशोर शुक्ल हे। नंद किशोर शुक्ल के पहचान छत्तीसगढ़ म ओखर नाम ले ज्यादा ओखर काम ले हे। छत्तीसगढ़ महतारी के सेवक के रूप म नंद किशोर शुक्ल जी ऐसे व्यक्ति हें, जेन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ी बर ही जियत हे अउ मरत हे। नंद किशोर शुक्ल पंडरभट्टा के एक मालगुजार परिवार ले आथे, लेकिन उन अपन जीवन ला मालगुजारी म नहीं, बल्कि जन सेवा म गुजारे हें। संघ के शाखा ले जिनगी के शुरुआत करिन अउ छत्तीसगढ़ सहित कतको प्रदेश म जाके संघ से जुड़े हुए संगठन म काम करिन। समाज सेवा के कार्य म जुड़े रहे के कई बछर बाद जब उन छत्तीसगढ़ लौटिन, तो छत्तीसगढ़ महतारी के सेवा बर समर्पित हो गेन। नंद किशोर शुक्ल जी बाहर के प्रदेश मन म रहि के ये जानिन कि महतारी भाषा म शिक्षा के का असर होथे। कोई भी राज के विकास म, उहाँ के लोगन के विकास म महतारी भाषा कतका अहम हे। उन ए दिशा म 90 के दशक ले जन जागरण के शुरुआत करेन। जब छत्तीसगढ़ राज आंदोलन के कार्यक्रम चलत रहिस हे, जुड़ गे, अउ इही बेरा म नवा छत्तीसगढ़ राज गठन के संग ही महतारी भाषा छत्तीसगढ़ी ल लेके एक बड़का अभियान या कहो आंदोलन की शुरुआत नंद किशोर शुक्ल जी कर दे रहिन। आंदोलन अउ संघर्ष अतका जेन हे विस्तारित होवत गिस कि धीरे-धीरे शुक्ल जी के संग छत्तीसगढ़ के बड़े-बड़े लोगन घलोक जुड़त गेन। जब नवा राज म छत्तीसगढ़ म बीजेपी के सरकार बनिन, तो महतारी भाषा के जेन आंदोलन हे, वो अउ बड़का होगे, अभियान जेन हे, अउ बड़का होगे। इही बेरा म बिलासपुर म सब साहित्यकार अउ राज निर्माण आंदोलनकारी संग मिलके नंद किशोर शुक्ल जी एक साझा मंच तैयार करेन अउ ये मंच के नाम रखे गिस छत्तीसगढ़ी राजभाषा मंच। मंच के संयोजक नंद किशोर शुक्ल जी बनिन। रमन सरकार म छत्तीसगढ़ी ल लेके जेन अभियान चलाए गिस, ओखर असर ये होइस कि 2007 म छत्तीसगढ़ी राजभाषा विधेयक विधानसभा म पारित होइस। ये सब जेन हे वो छत्तीसगढ़ी भाषा अभियान के मुहिम के परिणाम रहिस हे। लेकिन बात अतके ले नहीं बनतिस। इही बेरा म ये भी तय करे गिस कि छत्तीसगढ़ी ला सरकारी कामकाज अउ शिक्षा के भाषा बनाए बर, एखर प्रचार प्रसार बर एक आयोग के गठन घलो करे जाही। एमा भी बड़का भूमिका नंद किशोर शुक्ल जी निभाइन। 2008 म छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के गठन करे गिस। बात अतके ले बन जतिस, अइसे नहीं हे। जरूरी रहिस हे कि समाज ल जगाए जाए, तो समाज ल जगाए के बूता म नंद किशोर शुक्ल जी गांव-गांव घूमिन, साइकिल ले जेन हे यात्रा करिन। आज नंद किशोर शुक्ल जी अपन उमर के संग साइकिल ले तो नहीं, लेकिन पैदल यात्रा जरूर करत हे। इन सब के बीच म नंद किशोर शुक्ल जी के एक पहचान अउ रहे हे, जेन ला जानना जरूरी हे। वो हे एक पत्रकार अउ साहित्यकार के रूप म। नंद किशोर शुक्ल जी जेन हे देश के कई ठिन पत्र पत्रिका म काम करिन हे, कई ठन के संपादन भी करे हे अउ अड़बड़ अकन उन पुस्तक घलोक लिखे हे। उमन ला एखर बर जेन हे कई ठिन पुरस्कार, सम्मान घलोक मिलिस। नंद किशोर शुक्ल के पहचान देश भर म हे। ओखर जेन हे बड़का बड़का नेता मन ले जेन हे परिचय हे, भेंट मुलाकात हे, गोठ बात हे। लेकिन एखर बाद घलो नंद किशोर शुक्ल जी कभू भी ओखर लाभ नहीं उठाइस। दिल्ली ले लेके छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म उन चाहतिस त कोई भी जेन हे सरकारी पद ल लेके बूता कर सकत रहिन, लेकिन उन अइसन नहीं करिन। उन जेन हे अपन जिनगी ला एक तपस्या बरोबर रखिस। ओखर साधना, ओखर त्याग जेन हे अतका बड़का हे महतारी भाषा बर, जेन ला जेन हे कहे नहीं जा सके। अइसे करना हर मनखे के बस म नहीं हे। अइसन सिर्फ जेन हे कुछ एक लोगन कर सकत हे, वही लोगन कर सकत हे जेखर भीतर म गांधी जी के विचार सिरतोन म सधे हुए रहिथे। आज गांधी के विचार ला मानने वाला, ओला समझने वाला, ओमा बात कहने वाला अड़बड़ झन मिल जही, लेकिन जीने वाला नहीं मिले। जियत अगर कोनो मनखे आज देखना हे, तो नंद किशोर शुक्ल जी ला देखे जा सकत हे। आज भी उन जेन हे महतारी भाषा म पढ़ई लिखई ल लेके, सरकारी कामकाज ल लेके अपन जनजागरण के बूता म चुपचाप लगे हें। उन जेन हे ज्यादा हल्ला गुल्ला नइ करे, उन लोगन से भेंट मुलाकात करथे, ओकर भीतर म छत्तीसगढ़ी के भाव जगाथे, समाज ल जेन हे बताथे कि महतारी भाषा हावय त हमार चिन्हारी हावय। जेन दिन हमार भाषा खतम हो जही, हमार चिन्हारी खतम हो जही, छत्तीसगढ़िया खतम हो जही। इही सब ल बचाए बर नंद किशोर शुक्ल जी अपन 85 बछर के उमर म घलो अभियान ला या कहो आंदोलन ला जारी रखे हें। सिरतोन म नंद किशोर शुक्ल जी छत्तीसगढ़ी बर छत्तीसगढ़ म एक जुग बरोबर हे। नंद किशोर शुक्ल जी ला ओखर जनम बछर म गाड़ा गाड़ा बधाई। अउ हम सब छत्तीसगढ़िया मन इही जेन हे प्रार्थना करत हन कि भगवान ओला खूब ताकत दय, खूब मजबूती दय, ओला स्वस्थ रखय अउ ओखर आशीष जेन हे हम सब छत्तीसगढ़िया ला मिलत रहे, ओखर संग महतारी भाषा के सेवा म हम सब जुरियाए रहन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।